श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। घनानान्त्वा गणपतिगुम्मवामगे कविं कवीनामुपवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्सीदसाधनम्। ॐ श्रीमहागणपतये नमः। ॐ नमो भगवते रुद्राय। नमस्ते रुद्रमन्यव उतोतैषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बागुभ्यामुतते नमः। या तैषुः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या या तव तया नो रुद्रं मृडय। या ते रुद्रशिवा तनोरघोरा पापकासिनी तया नस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिषाकसीः। यामिषं गिरिशन्तगस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरत्रतां कुरु मागिगं से पुरुषं जगते। शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षावधामसि यथा न सर्वमिज्जगत यक्ष्मगुं सुमना असते। अद्य वोचतति वक्ता प्रथमो दैव्योऽभिषके अगीगुं च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः। असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुषु मङ्गलः। ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षो श्रितातः स्रसो वैशागुं हेडहीमहे। असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः। उतैनं विश्वा भूतानि स दृष्टो मृडयातिनः। नमो अस्तु नीलग्रीवाय सगर्स्राक्षाय मीदुषे अतो ये अस्य सत्त्वानो गं तेभ्यो करन्नमः। प्रमुञ्च धन्वनस्तुभयोरात्नियोज्यां याश्च ते अस्तैषवपराता भगवो वप। अवतत्यदनुस्त्वगं सगर्स्राक्षसते सुधे निशीर्य सल्यानामुका शिवो नः सुमना भव। विज्यन्दनकपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेशन् अस्ये सव आभुरस्य निषङ्गतिः। या ते हेतिर्मेरुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वदत्वमयक्ष्मया परिभुज। नमस्ते अस्त्वायुधाय अनातताय धृष्णवे उपाभ्यामुतते नमो बागुभ्यां तव धन्वने। परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अतो ययिषुधिस्तवारे अस्मिन्निदेहितं श्रीशम्भवे नमः। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यभागवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः। सस्पिञ्जराय त्विषीमते पत्तीनां पतये नमो नमो। बब्लुषाय विव्याधिने अन्नानां पतये नमो नमो। हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो। भवस्य हेतै जगतां पतये नमो नमो। रुद्राय तताविने क्षेत्राणां पतये नमो नमः। सूताय अन्त्याय वनानां पतये नमो नमो। रोगिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो। मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो। भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः। उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः। कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः। नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः। ककुबाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो। निषङ्गिन इष्दिमते तस्कराणां पतये नमो नमो। वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो। निचेरवे परिचरायरण्यानां पतये नमो नमः। सृकाविभ्यो जिगागुं सद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो। सिमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः। उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां
जगतां पतये नमो नमः इषुमद्भ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिततानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो वृषदभ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः सपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सपाभ्यः सपापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तीभ्यश्च वो नमो नमः उगनाभ्यतृगुम् अदिभ्यश्च वो नमो नमो गुत्सेभ्यो गुत्सपदिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपदिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः संग्रहीतेभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषकृद्भ्यो धन्वकृद्भ्यश्च वो नमो नमो मृगयेभ्यः स्वनिभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यः स्वपदिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शिशिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सगर्स्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिसाय च सिपिविष्टाय च नमो मेरुष्टमाय शेषुमते च नमो कर्स्वाय च वामनाय च नमो भृगतेजवर्षीय च नमो वृद्धाय च संवृत्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च